राहुल कहले मोदी से बियाह हमार करा देतो। एक बेर राहुल गांधी मोदी जी से भेंट कैले रहले, अपने भेंट कऽ के अपने बियाह के पैरवी कैले रहले। राहुल कहले मोदी से बियाह हमार करा देतो, आ कहिया ले कुंवारे रही दाढ़ी कोनो धरा देतो। मोदी कहले रहु बबुनवा गोधन अभी कुटाए दे। मोदी कहले रहु बबुनवा गोधन अभी कुटाए दे, आई लगन तो बीत गईल बगिला लगन आवे दे। राहुल कहले चचा हो तू बाड़ा तो मुमकिन बा। राहुल कहले चचा हो तू बाड़ा तो मुमकिन बा, आ कांग्रेसी कुल के का भरोसा अपने में चलत उनखुन बा। आज ले कौनो चहलस नाही माथे मऊर चढ़ो। राहुल गांधी अपने पार्टी पर आरोप लगावतन है। आज ले कौनो चहलस नाही माथे मऊर चढ़ो, अब बाढ़ के हम बाणे रही खानदान आगे बढ़ो। मोदी कहले घबरा जौन दाढ़ी पहले बनवावो। मोदी कहले घबरा जौन दाढ़ी पहले बनवावो, आ कुर्ता पजामा उतार के फेंको पैंट बुशर्ट सियावो। सोच समझ के बोलल करो, ना तो देखनहरू सुन भरक जइहे। सोच समझ के बोलल करो, ना तो देखनहरू सुन भरक जइहे। आ बियाह लगा के का करब तहार रोहन दे घसक जइहे। राहुल कहले जैसे कहबो वैसे हमहू करब। राहुल कहले जैसे कहबो वैसे हमहू करब, आ बियाह जौले होई नाही तौले चुनाव नाही लड़ब। सुन के बात राहुल के मोदी लगले समझावे। कहले धीरे से बोलो, ना तो कोनो कांग्रेसी ढूका लागल होई या सुन ली तो बियाहवे काट दी। सुन के बात राहुल के मोदी लगले समझावे, आ कांग्रेसी सब खिसिया जइहे लगिहे देखनहरू लौटावे। पार्टी वाला जब छोड़िए नाही तब का करबो हो बचवा। पार्टी वाला जब छोड़िए नाही तब का होई हो बचवा। आ दिग्विजय सिंह के जानत नहीं ख उ हमन बियाह कटवा। राहुल कहले चचा हो कानून चलो बनावल जा। राहुल कहले चचा हो कानून चलो बनावल जा, आ देश भर के बियाह कटवन के जेल पहले भेजवावल जा। देश भर के बियाह कटवन के जेल पहले भेजवावल जा।